निमित्तानि च पश्यामि विपरीतानि केशव न च श्रेय अनुपश्यामि हत्वा स्वजनमाहेव। हे केशव, ଯେଉଁ ନିମିତ୍ତ ଏ ଯୁଦ୍ଧ ହେବ ତାର ବିପରୀତ ଲକ୍ଷଣ ସବୁ ଦେଖୁଛି। ନିଜର ସ୍ୱଜନମାନଙ୍କୁ ହତ୍ୟା କରି କିଛି ଶ୍ରେୟ ବା ମଙ୍ଗଳ ହେବ ବୋଲି ମୁଁ ଦେଖିପାରୁନାହିଁ। न काङ्क्षे विजयं कृष्ण न च राज्यं सुखानि च किं नो राज्येन गोविन्दं किं भोगर्जीवितेन वा। हे केशव, आम्भर विजय पाई राज्य तथा सुख पाई मोर कामना नहीं। मोर राज्य राजभोग भी प्रयोजन नहीं। तेणु बंची रहिबार लाभ वा कौन अछि।